पर अगिया अपने जमल का उहुमा धरेला तेरा बस बाकले विमाना बस बाकले विमाना घाट अइल चारे जाना मुहबा पर अगिया अपने जमल का उहुमा धरेला तेरा बस बाकले विमाना घाट अइल चारे जाना बस बाकले विमाना घाट अइल चारे जाना मुहबा पर अगिया अपने जमल का उहुमा धरेला तेरा महाकाल डिंडोंग रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा हित में तजे जे रहल हित में तजे जे रहल एके मुँहे सबे कहल बेटा के जोरे ले बाबूजी के ना सर तने माँ तोरेला तेरा हित में तजे जे रहल एके मुँहे सबे कहल बेटा के जोरी ले बाबूजी के ना सर तने माँ तोरेला तेरा डीजे विकास बेतिया महाकाल डिंडोंग रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा भल बुरा करम कमाई भल बुरा करम कमाई जहि लागे कइला ए भाई तब काहे खातिर ऊंच नीच मानुष दहिया करेला तेरा भल बुरा करम कमाई भल बुरा करम कमाई जाहि लागे कइला ए भाई तब काहे खातिर ऊंच नीच मानुष दहिया करेला तेरा भल बुरा करम कमाई भल बुरा करम कमाई जहि लागे कइलो ए भाई तब काहे खातिर ऊंच नीच मानुष दहिया करेला तेरा महाकाल डिंडोंग रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा कुल भाइल जकरा लागी कुल भाइल जकरा लागी वेह धइल कमुह पर आगी यही सोच के बागी अखियों से झर झर लोरेबा झरेला तेरा कुल भाइल जकरा लागी वह धइल कमुह पर आगी यही सोच के बागी अखिया से झर झर लोरेबा झरेला तेरा
डीजे विकास